जी फिल्म स्टूडियो में आप सभी रा स्वागत है। राम राम सा, जय श्री कृष्णा, निवण प्रणाम। आपने रोजीना ही बढ़िया अच्छी बातां राजा री, महाराजा री, सब री सुणावां। और बात कहवां कदी करोड़पति सेठ री हुणावां, कदी के भाई ओ अच्छो दानी हुयो, कदी मतलब अच्छो धार्मिक हुयो। आज एक गरीब सेठ री, गरीबी सबऊं मोळी हुया करे और गरीब सब दिन एक समान नी वे। गरीब सेठ री बात है, देखो एक परमात्मा री कुदरत, जब वो गरीब हूँ पाछो करोड़पति बणे, वो किन आधार हूँ बणे, बात पूरी सुणियो, आपां ने ज्ञान मिले। और आ बात सुणजो किकर लागे आपने, और आप सदस्य बणजो, लाइक करजो। तो राम सा बात भली रे दिन पाधरा, पेंडे में पाखा बोर, घरे भींडळ घोड़ा जिणे पछे लाडू मारे चोर। बादां संदा मामला, दरियो में संदा फेर, नंदियां बहे उतावळी, पछे घर रे फौजां घेर। घर रे फौजां घेर कदी एक चामके, गिर्द मिर्द हो जाए तो दवाई फिरे राजा राम की। अब उण टेम रे मांई उज्जैन नगरी शहर रे कने एक छोटो शहर। वाह। अर बी नगरी रे मांई आम आदमी जको भाई लखपति वे, कोई गरीब वे, कोई गुजरो वे, सब अलग-अलग वे। अब रूपावती नगरी बिंग में एक सेठ जी रेवे। रेवे है। अब सेठां रे भगवान परमात्मा ठेठ ही रूठोड़ा। हाँ सर। घर में थोड़ी गरीब स्थिति। हाँ, कसर। अब गरीब स्थिति वे जण राम सा टाइम पास ही बहुत दोरी वे। दोरी वे सर। भगवान टाबर दे दियो, बिनो जोड़ो बण गो। वाह। अब और सेठ सेठाणी आपरा घर के में धंधो करे है। बिणज करियो, व्यापार करियो, बड़ी मजूरी करी। हाँ सर। पण सेठां रे तो ऊंचो माथो हुयो को। हुयो कोनी सर। भाग वारो नी दे। भाग वारो नी दे। हाँ सर। और भगवान दाता देवे, बिने छपर फाड़न देवे। देवे। और लिखिया बिना मिले को नहीं। अब सेठ जी रे परमात्मा री कुदरत हुई और 9वें महीने पुत्र जलम गयो है। सेठ जी सेठाणी आगे बात करी है, सेठाणी अब भगवान री देखो एक कृपा और भगवान अपन ने पुत्र तो दे दियो है, पण जीमण वास्ते धान रो थोड़ो जुगाड़ है को नहीं। तो के धान बिना टाइम पास ही दोरी वे, बड़ी नी मजूरी नी, आ टाइम पास कीकर करां? वो सेठ चिंता करे और जठे मतलब गरीबी वे, उठे टाबरां री कमी रहे को नहीं। और जको आदमी लखपति वे, करोड़पति वे, उठे टाबरां री पूरी कमी रेवे। भगवान धन देवे, बिने परमात्मा पुत्र कम देवे। हाँ। और पुत्र जठे ज्यादा देवे, जठे भगवान धन दे को नहीं। अब सेठ जी घणे बिणज व्यापारी करे, सब कुछ ही करे, पण भगवान ऊंचो माथो सेठां ने करण दे को नहीं। पिछले जलम रा कर्तव्य वे और कर्तव्य जड़े बिन फल मिले। अब सेठ जी वे उण टेम भगवान री माला फेरे और जेड़ी वे बेड़ी आपरी मजूरी करे। अब यूं करता करता हेठां रे चार पुत्र हुगा। वाह साहब। और रोजीना दलिया रा झपीट देवे। वाह। क्योंकि टाइम पास जेड़ी वे जेड़ी बिने करनी। वो ही दोरो है दलिया। तो पहली टेम रे मांई कई कई एड़ी वगत बूढ़िया वातावरण करे। हाँ सर। कि एड़ी टेम आवती जठे ऊपरा तली काळ पड़ जाता। पड़ता। जणा कहता कि भाई खेड़ियां रा छोडा खा नी टाइम पास। हाँ, करे। थोड़ी घणी बाजरी राखता और खेड़ियां रा छोडा ही जीमता। एड़ो वो सिस्टम करियो ने आज जे खेड़ी रा छोडा री कोने कह दे, तो मेरे राम रूठे के भाई खेड़ी रा कद छोडा खावता। हाँ, बांने जचे ही कोनी। जचे ही कोनी। अब आ टेम पास बे करे, दलियो जीमे जो दलियो कड़ो, धोबो एक तो आटो, और बिंग में लूण तीखो। हाँ सर। और वो तीखा दलिया रा झपीट देवे, और भगवान री याड़ी बांरे माथे कृपा रेवे जो बेटा टाबर दिन रात दूणा न चौगुणा बधे। हाँ। दलिया जीमता मेरे कोई ताव तपी नहीं आवे। नहीं आवे सर, बीमारी लागू कोई। और जको आचो एक ही बेटो लाडको वे, और फूलां तुलतो वे, तो वो थाको थाको तो जावे। जावे। और कदी बिने ताव, कदी जुकाम, कदी सर्दी, पण बिने हावो माथो ही वे को नहीं। माँ बाप ने वो तकलीफ देतो ही रेवे। वाह। अर बे गरीब घर रे में जको बच्चो वे, आठ पोर रेत में पड़ियोड़ो वे, बिने हामी नी देखे। हाँ सा। रेत में लुटे, तावड़े, छींए, कोई ध्यान नी करे। हाँ सा, कोई बीमारी नहीं। रोवे तो रोवे, डाडे तो डाडे, बिने भळे बोलो ही कोई राखे कोई नहीं। तो बे टाबर एक एक हूँ बढ़कर हुया, चारूं ही मोटियार हुया। वाह साहब। अबे भी भर रा मोटियार हुया। जणा बा सेठाणी बोले, सेठ जी, और आप कठी पधारो और आं चारों रो रिश्तो करो। सेठ वो हंसे डग डग, डग डग, सेठाणी आगे हंसन देन बोली, सेठाणी, भोली भोली बातां मत करो, और आपां इणे हिसाब हूँ आ स्थिति में आज गरीब में, हाँ। तो आज आपां ने कोई टाबर ही देखो नहीं। आपणे शाम सुबह रो सांझो ही कोई नी, आपणी टाइम पास दोरी वे। हाँ सा। तो बा टाबर ही टाइम पास कीकर होई? आपां कोई रो टाबर लावां, वो भूख में टाबर देखो नहीं। बा सेठाणी रोजीना भी सेठ ने समझावे। कहवे। देन बोली, रे सेठ जी, मानो म्हारो कहणो। अर आ संसार सागर है। हाँ। इण मांई करम फूटोड़ा ने, हिये फूटोड़ा ने करम फूटोड़ो कठी कठी तो मिले। हाँ, मिले सा, जैड़ा है जैड़ा। जैड़ो वे, बैड़ो मिल जाया करे। और आप पधारो, कोई न कोई आपरे भाग रो भगवान भाग बेटा। हेलो होणी। हेलो होणी। सेठाणी रोजीना ज्यादा कह्यो जण बा सेठ रे एक दिन जची कि भाई सुबह दिन उगते ही मैं अठूं रवाने हूँ। वाह। और जठे कोई एड़ो और करम अच्छो वे तो रिश्तो हुई जाए। आ सेठाणी शाम री टाइम वातावरण करी और सुबह री टाइम सेठ जी ने बठे घरूं रवाने करिया है। तो अच्छा हुगन लेन जाजो। हाँ सा। अच्छा हुगन हूँ जाओ तो भगवान थारे कोई न कोई बेटा रो एकादो रिश्तो हुई जाए। सेठ मन में हंसे के केंगो रिश्तो वे, आपणे 35 का री तो लागोड़ी धोतिया रे। हाँ। और 36 का री लागोड़ी कुर्तिया रे। वाह। पोतियो हुयोड़ो हांगरी हांगरी। हाँ सा। पग में हकरा पगरिया ही पैरने को। हाँ। और आपणे गरीब स्थिति में देख और मिनख अच्छो भोजन नी भळे कोई जिमावे नी। बस सब। अब सेठ जी बठूं रवाने हुया, लिखत रिया करे 61, 62, 63, 64, 65 माथे डंका लागे। हाँ, डाला बिखरियोड़ा बजे। ताल आवे बठे पटापट खेल लिपतर कांकरा तरनाट बाजे। बाजे है। तो गरीबी सबूं मोली वे। वे सा। अमीर रा सौ सीरी वे। हाँ। और गरीब हूँ कोई रामा समाई हाँ। नी करे। अब उण टेम रे मांई ओ सेठ बहता बहता 4-5 कोस माथे गियो है। वाह। और आगे कोई नगरी बींगे मांई कोई सेठ रो घर पूछियो। हाँ सा। और सेठां रो घर पूछ और सेठां रे बठे वो जातो रियो है। अब वो सेठ बी जगह आगलो सेठ लखपति और बी घरे वो पूग गयो है। शाम टाइम जान रामा सामा करिया और जठे बारले पाड़े कोई चौकी तो बैठक ही, बठे जार बैठ गया है। तो पहली टाइम में कोई घर मेहमान आवतो तो बींगी वेती जड़ी बे सेवा करता। पण आपरो एक घर हूँ दूजो घर कोई ने बतावता को नहीं। उण टाइम सतुकार रा पोरा चलता। वाह। ओ सेठ गरीब स्थिति रे मांई, अब इने स्थिति देखी बे घर का धणी। आहा। और वो बाणियो कठी दुकान में गियोड़ो और घरे आन देखियो वो गरीब स्थिति में बैठो है। तो रामा सामा वो सेठ पूनमचंद रामा सामा करे आयोड़ का सेठ हूँ। हाँ सा। जणा उण टेम रे मांई बिने हूंकार दियो। वाह। घरे आयोड़ो मेहमान बिने हूंकार देणो, जेड़ो घर में वे बेड़ो बिने भोजन करावणो। पण घरूं बिने खाली मेलणो को नहीं। गिरस्ती धर्म रा अपणा एक धर्म हुया करे। हाँ सा। और नी एक भगवान आपां ने दियो है, और कोई भी आश्रम अपणा जगह माथे दे कोई आवे, और आशा आवे आस कर, क्यों जावे निराश। निराश। पाणी माथे घर छुड़े जण क्यों मरे तिरास। तिरास। अगर कोई भी आशा करण आपण कने आ जावे, हाँ सा, तो बिने कदी मतलब खाली नी मेलणो। बिल्कुल। घर में पाणी वे तो पाणी पाओ, भोजन वे तो भोजन जिमाओ। वाह। पण बिने हेजूं बहीर करणो को नहीं। सेठ वो धार्मिक मिला फैक्ट्री हूँ घरे आयो, घरे आन घर के मांई बात करी कि बारे मेहमान कुण है? हाँ सा। तो म्हाने कोई पतो कोई नहीं। जणा ओ जाणियो कोई वेला भिखेरी आयो वे तो, और नी वे तो बापड़ा ने रोटड़िया पाणी जिमाय देवो। अब जड़ो बिनो पोजीशन वे, जड़ो बिने भोजन मिले। वाह। क्योंकि बिनो पोजीशन ही एड़ो हो, 35 का री धोतिया रे, और रामचा 36 का री कुर्तिया रे। हाँ सा। अब उण टेम रे मांई ऊपर माथा री बाल जट बधियोड़ी। वाह। वो काई करियो के जड़ी रोटी ठंडी और गरम मिक्स कर परी लान सेठां ने भोजन करायो है। पूनमचंद सेठ भोजन करे। हाँ सा। भोजन करती टेम रे मांई मन में विचार करे, बा परमात्मा अन्नदेव बड़ो है, तो ये आज आपणे अन्नदेव तो मिल गयो है। बिण मन में आ ही कि कांई ठा भोजन जिमाए के आपणे नी जिमाए। हाँ सा। ओ सेठ अच्छी तरह भोजन जीम परो, वो जठे बैठो उठे बिने बिस्तरा दे दिया, वो आपरो हुई गयो है। अब रात भर हूतो रियो न वो घर को मालिक हो, बिने 5 बजते ही बैठो होणो पड़े, न्हाणा धोणा कर और दुकान री आपरी तैयारी करे है। दुकान जावण री तैयारी करे और पूनमचंद देखियो कि आपां इणां के बात तो करां। वाह। कि भाई म्हारे चार बेटा है। हाँ सा। और थारे किती लड़कियां हैं, किता लड़का है। वाह। और बात करियां बिने ठा पड़े कोई नहीं। सेठाणी रे कह्योड़ो कि देख जिण घर जावे सेठ जी, उठे थने बात करणी जरूरी है। हाँ सा। कहजे भाई म्हारे बेटा मोटा होगा, रिश्तो करणो, आगलो रिश्तो करे चाहे नी करे, पण थने थारे कानी हूँ कहणो है। कहणो है सा। अब वो सेठ गरीब आदमी, माडी वा कांपणी पड़े। वाह। डरतो डरतो हाथ जोड़ सेठां कने गयो। गयो है। जार हाथ जोड़ बोले, सेठ जी, आपरे लड़का लड़की किता? हाँ सा। के बठे बिने सेठ ने रीस आई। ओहो। ओ बाणियो मायापति, ओ मन में विचार करियो, रे म्हारे लड़का लड़की होन इने के लेणा देणा? हाँ, इने कांई। ओ क्यों पूछे? वाह। जणो दिन में से इता तो लड़का है नी, इती म्हारे बेटियां है। बस सब। बोलो थारे कि मैं जात रो बाणियो ही हूँ और भगवान मने थोड़ोक हाथ काठो दे दियो। वाह। और भगवान धन माल संपत्ति दी कोनी। हाँ सा। पण जाति में म्हारे खामी है कोई नहीं। और आपरे कोई लड़की वे तो मेरे चार बेटा होगा मोटा, और आपरी इच्छा वे जके एक लड़का ने म्हारी लड़की तो आप दे देवो। लड़की रो नाम लियो और बी सेठ ने रीस आई। आई। एड़ी री जाळ चोटी री आसमान लागी। बस। अब बी सेठां ने रीस आई, अड़ी नी पूछणी बात, सेठ देन बोलियो, रे राते तने मैं रात राखियो। हाँ। और हमें तने रोटी जिमाऊं तो पण हमें जिमाऊं कोई नहीं। कठे राजा री रेवाड़ी और कठे ओ ऊठ बैठ, भाई जी रो छातो कूटो। और थे टेम माथे अठूं रवाने हो। दोबारे ओ शब्द जे हेठां मुंडा मूं काढ़ दियो, तो अठूं मैं थारी हालत री बेहालत कर देऊंला। और पूनमचंद देखियो रे बेटो, वो कोई शब्द गलत है। हाँ सा। वो शुद्ध शब्द है कोई नहीं। रिश्ते री बात करां जण तो के ऊठ बैठ करूंला। हाँ। जणा वो पूनमचंद बठूं आगे रवाने होयो है। आगे रवाने हुयो और दूसरे गांव में जावे और भले ही बी गांव रे मांई जार कोई सेठ रे घरे वो रात रेवे और सुबह वा वातावरण करे तो इने कठी सेठ वे कोई नहीं। देखती आंख्यां बेरा में कोनी नाखे। हाँ सा। मिनख विचार ओ इज करे कि भाई टाबर देणो तो थोड़ो कीं ढंग में देणो। अब यूं करता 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 5-6 महीना बे रामसा बारे काढ़िया है। तो पहली गाड़ी मोटर हुता कोनी, पैदल ही बहता। और 6 महीना तक पूनमचंद जी हर गांव, कोई शहर होतो और ढाणी ही तो फिरता फिरता 6 महीना बदीतमान कर दीना है। सेठां रे मन में जची के बेटा रो रिश्तो जिंदगी में वे कोई नहीं। कर्म नहीं रे केसिया जान भली जाओ, लिखियोड़ो तेल खीचड़ो और घी कठूं खाओ। खाओ। कर्मां में जे नी लिखियोड़ो वे तो आपणे टाबर मिले कोई नहीं। सेठ जी कियो, जी हाँ जीते तो आने भूखा रहूंदा कोनी। हाँ सा। अर मरिया पछे आ जाणे, बेटा जाणे, बेटा रो काम। हाँ, जुग परले। जुग परले। अब सेठ जी बठूं पाछा गांव रो रस्तो लियो। बस अब। रस्तो लियो जण पीछे एक धर्मात्मिक नगरी आई है। आई है। उण टेम रे मांई उठे एक सेठ, जगत सेठ जको धार्मिक, बिने सेठां रे आगो दियोड़ो पाछो पड़े। हाँ सा। माया पुत्र भगवान री लीला लेर आगे दियोड़ो पाछो पड़े, बिने माया री कोई कमी कोई नहीं। सेठां रे घरे बेमाता कोदू दळे और भगवान री कृपा हुई, 6 बजता पाण जुड़मुड़ियो दिन। बस। और सेठ ओ पूनमचंद बी जगत सेठ रे घरे पूग गया है। अब 6 महीना में इने कठे हुंकार नी दियो। नी मिलियो। अहूकार कोई नी दे जण बापड़ो मन में पछतावो करे। हाँ सा, चिंता है। के भगवान मने मनुष्य तो घणो ही बणायो, पण मनुष्य पूरो बणायो को नहीं। आधो मनुष्य राख दियो। हाँ। खाली एक नांव मनुष्य है, पण मिनख मने आज अच्छी कोई भोजन ही जिमावे नी। हाँ सा। अच्छो कोई बिस्तर देवे नी। और मने दे के बे गिरंदी करे। हाँ सा। और गरीब और अमीर दोनों वे, क्यां तो अमीर बणे ने क्यां गरीब बणे। हाँ। और सेठ मन में पछतावो करतो करतो भी जगत सेठ रे घरे जातो रिया है। जगत सेठ रे आगे आरामखाना लागोड़ा, भगवान री मेहरबानी। और एक पाड़े बैठक रो एक बढ़िया अच्छो विश्राम घर बणियोड़ो। वाह। मांई बढ़िया आछा माचा ऊभा करियोड़ा देखिया। अर 6 महीना रो बियोड़ो। हाँ सा। अने रात ना कठी इन माचो हूवण वास्ते दियो को नहीं। ओ सेठ गरीब आदमी हो, देख्यो रे नी वे तो अठे मांजा घणी एकाधो माचो ढाल लां। हाँ सा। यार माचा मां थोड़ा आडो पाडो कर लां। धणी आई भोजन जीमाई तो जीम लेवां, और माचा माथे हूण दे तो हू जावां, और नी आपां नीचे ही हू जावां। वो पूनमचंद बड़ो संतोखी। हाँ सा। तो हमेशा संतोखी सदा सुखी। सुखी हुए। जीव संतोखी होणो चाहिए और जीव ने आगो पाछो नी राखणो। वाह। अब वो संतोखी जापरो भी मांजी माथे बैठो और मांजी माथे आडो पाडो करियो, हूतो जो सेठ ने नींद आई गई है। अब वो थाकोड़ो थाकेलो चढ़ियोड़ो भी पूनमचंद ने नींद आयगी और शाम री 6, 6:30 बजी। बस अब। 6:30 बजते ही वो जगत सेठ मेला फैक्ट्री पाछो घरे आवे है। दुकान हूँ पाछो घरे आवे और घरे आई परो और देखे भी कमरा में जठे बैठक ही, बैठक रा मी देखे बाहरले पाड़े जापानी जूत पड़िया। वाह। बे लिखत रा 1.25 हाथ लंबा। हाँ सा। आगले फुणा फुणा में अड़े जड़ा सिस्टम रा पगरिया। वाह। जगत सेठ देख्यो रे जूते री जोड़ी घणी देखी। हाँ, एड़ी ऑटोमेटिक। आ स्पेशल जोड़ी आपां तो आज पहली बार है। हाँ, खटका वाली है। खटका वाली जोड़ी है। हालो देखां मेहमान कुण है? पण पहली घर में हालां, पहली पूछां सेठाणी ने, भाई बारे मेहमान कुण है? हाँ सा, पहले पूछताछ करां। जणो मांई खड़ा खड़ा मांयले पाड़े जावे, आगे वे सेठाणी जी बैठा। वाह। जावतो ही देन बोलियो, हुकम सेठाणी जी, बारे मेहमान कुण है आपणे? हाँ। सेठाणी जी देन बोलिया, सा बारे मेहमान रो म्हाने कोई पतो कोई नहीं। कुण मेहमान है, कुण नी है, और ने कोई मैं बारे गया, ने कोई मैंने मेहमान ने मैं देखिया। हाँ सा, हेलो ही पाड़ियो कोई। वो जगत सेठ रे एक नेम, घरे चाहे केड़ो ही मेहमान आवतो, तो बिने आपरे खास मेहमान हूँ बत्तो बिने मेहमान ने जाणता। राखता। ओ जगत सेठ देन बोलियो रे माया किनी महादेव जी री। हाँ सा, माया महादेव। आपां ने भगवान धन दियो है, वाह। तो धन ने बिने हिसाब हूँ यूज करो, बिने हिसाब हूँ आपां इने काम लेवो। हाँ सा। जो दुनिया में आपणो नाम अमर रेवे है। आ कोनी के भगवान आपां ने धन दे दियो और बिने धन ने भेळो ही भेळो करां। हाँ, खाली धन हूँ राजी नी होणो। तो कोई भी आत्मा वे भी आत्मा ने शांति करो, आत्मा रो जीव राजी करो, वाह। तो भगवान ही बिने आशीर्वाद देवे। देवे। और सेठ फट जळली झारी ले हाथ में अर बठूं महल हूँ नीचे उतरियो। बस सब। फटाफट फुर्ती हूँ और खातो खातो भी कमरा रे आगे जातो रिया है। आगे बापड़ो वो सेठ 6 महीना रो बियोड़ो और बिना पोजीशन देखियो, कपड़ा फाटोड़ा। हाँ सर। हूतो वो नींद लेवे। वाह। नींद लेवे और जगत सेठ जोर हूँ करियो खेंकारो। हाँ सर। खेंकारो करता पाण और वो मुर्दियो सेठ बैठो हुयो। होया है। कानड़ा फड़फड़ान बैठो हुयो, कांपणी चढ़ गई, वो देखियो रे, हमें के ठा कितो ही जुल्म हो। हाँ। बिना पूछिया रे मांजी माथे आपां बैठ गया। हाँ। अब बीने लागे डर। हाँ सर। वो रामसा माचो ऊभो हुई गयो है। माचा हूँ बैठो वे परो ऊभो गो के वो आपां ने ओळबो दे तो आपां खीवां। हाँ सर। और दो थो कहे तो आपां हूणां। हूणां। इतो वो सिद्धांत आलो। अब जगत सेठ रे मन में आई दया, हाँ सर। बिनो पोजीशन देखियो। हाँ। और वो हामी ऊभो हुयो, हाथ जोड़ ऊभो होता पाण जगत सेठ काई करियो, फट बा जळली झारी नीची मेल दीनी है। तो रामा सामा करण रा तरीका वे। अलग अलग। एक तो घरे मेहमान आवे जण आगू ज रामा सामा करे। खे वासा राम राम, इतो कह परो ने आपरो बैठ जावे। वाह। एक अंते में रामा सामा वे, जो अंते रा प्रेम हूँ रामा सामा वे। प्रेम रा। जो प्रेम रा एक रामा सामा ही अलग वे। अब वो जगत सेठ जळ री झारी महल नीची, के भाई आपां इने बाथ घाल। ओहो, और अच्छो गाढ़ा एक प्रेम करां। बस अब। अब उण टेम रे में बिने कने जार बाथ घालण ढूका, अर वो मुड़दियो जाणियो रे हमें ऊपर चाढ़ परो नीचो पटक। ओहो, घांटो पकड़ ले। घांटो पकड़। आपां तो गलती कर दी। हाँ सा। अर ई माचा माथे हुईगा। ओहो। अर वो ऊंचा ने जोर हूं पटकी। हाँ, डर लागे। अब लागो बिने डर। अब उण टेम रे में वो बाथ घालण ढूको और वो बूढ़ो आदमी है ज्यूं दुकड़ी खान हेठो पड़ गयो है। जगत सेठ देख्यो रे जलम रा घर हुया, आपां रामा समा करां। अर ओ तो हेठो पड़गो। जगत सेठ देन बोलियो, मैं तो रामा समा करूं और बाथ घाल थानूं मिलियो। हाँ सा। प्रेम हूं कोई चक्कर आयगो, हेठा हुयो काई? हाँ, हुयो काई थाने? तो काई हुयो? ओ देन बोलियो रे बेटो, पटके तो कोनी। हाँ। तो आपां ने दोष तो नहीं करेगी। विश्वास हुयो। इने थोड़ो जीव शांत होयो। जणा पूनमचंद देन बोलियो, सा मने थोड़ो चक्कर आवे। जो आप मिलण आया, मने एकदम दुकड़ी आय गई है। अब अच्छी तरे रामा समा करिया, जळ री झारी लार बेने पाणी पायो। समाचार पूछिया आपरो बिराजणो, कियो गांव है और काई आपरो नाम है। ओ देन बोलियो सा, पूनमचंद म्हारो नाम है और जात रो मैं ही सेठ हूँ। बस सब। तो बोलो हेठा अठे, अठे के काम आया? अब उण टेम रे में देन बोलियो सा, अठे तो 6 महीना हुया मने फिरता ने। फिरता ने। मेरे लड़का होगा बड़ा। चार। चार बेटा होगा। हाँ सा। और रिश्तो करणो। अर कठे मने रिश्तो हाथ आयो को नहीं। कोई टाबर मने देवण ने हाँ, आ नहीं कही कि बेटा मैं आपने लड़का रे में बच्चो बच्ची देवां। बस अब। कोई बात नहीं करी। अब वो सेठ जगत सेठ बिनी वातावरण हुणी। हुणी। हुणन जगत सेठ कियो रे जे अगर आपणे तनु गनायत आवे तो बिने तरह तरह रा आपां भोजन बणावां। जिमावां। और सब एक पगतणा रो हो जावां कि भाई आपणो खास गनायत आयो। हाँ सा। और दूजो आवे जण मन में जाणां कि वो तो है दूजो है। हाँ सा। वो आपणो कोई गनायत है को नहीं। और वो बेतीवान ने, जो बेतीवान ने तो हर जीव रोटी घाल दो कनी। हाँ। पण आ नहीं होणी चाहिए। भगवान आम आदमी री परीक्षा करे कि वो आदमी किने भोजन जिमावे और किने भोजन नहीं जिमावे। बस अब। तो जगत सेठ तो भगवान री कृपा। कोई कमी नहीं। वो जगत सेठ उठे बैठो बैठो ही टेलीफोन, ज्यूं आज टेलीफोन करे। हाँ सर। ज्यूं पहली टाइम में आगे कोई मतलब गिण लो नौकर रखे तो या कोई टेलीफोन वे तो। हाँ सर। मैं आपरे सेठाणी ने समाचार कर दीना है। के सेठाणी जी, भोजन एड़ो बणावणो। अनोखो। अनोखो। जको आपणे रोजीना मेहमान आवे, बी मेहमान हूं आज एक बत्तो मेहमान। हाँ, सवायो बणाओ। सवायो मेहमान है। और इनकी बहुत अच्छी सेवा करनी। बस अब। इतो कह्या पछे पछे माया तो ही। हाँ सर। और घर में साधन संपत्ति वे जण क्यों कमी आवे भोजन में? कोई कमी नहीं। बढ़िया सेठाणी जी अच्छी तरह लाडू, जलेबी, घेवर, लापी, तुरतुरिया, भुजभुजिया, मेवे री खीचड़ी, मिश्री का हीरा। वाह। फागणिया, फलका, बीकानेर रा भुजिया, सुरसर रा बड़ा और बावड़ी रा घेवर, लूणी रा रसगुल्ला, मालवे री लापी न खाई जको ही दाबी। आइटम बणे तरह तरह रा। हाँ सर। क्यों सेठाणी जी ने ठा के सेठ जी आज ताई आपणे फोन करियो और हमचार करया और इतनी भोळावण दे दी जण आपां कमी राखां को नहीं। और तरह तरह री सब्जियां बनाई। अब उण टेम रे मांई मेथी, बथुआ, मूळा, तोळा, पेठा, तोरू, ग्वार फली, आहा। काचर, करेली, भिंडी, आल, काकड़ी, बालोळ फली। फली। और खाटो साग ने मटर फली। हाँ, सब। तरह तरह रा आइटम बनाया। बणान सेठां ने फोन करियो। करियो। के भाई आप पधारो और भोजन है जको आप ले जाओ, ले जान आपरे मेहमानां ने जिमाई देवो। अबे टेलीफोन करता देखिया सेठ पूनमचंद रे धूजणी बण ढूक गई है। सेठ पूनमचंद जी ने ठा पड़ी कि इतना दिन तो 6 महीना में आपां ने भळे भोजन जिमान बहीर करता। बस। आज बिल्कुल ही आपां ने कोई जेल में बंद कराओ या कोई राजा ने ले जान बठे सजा दिराओ। हाँ। बिल्कुल ही आपां ने सजा जरूर मिली। मिली। वो बातां करे और आ बोली चाली में आपां ने ठा पड़े नी। हाँ सर। पण आपणे हाथे आज कोई न कोई धोखो हो जाए। वो डरे, सेठ गरीब आदमी, काळजो करे फड़क फड़क। हाँ सर। अड़ने वो महल में जावते वो थाळ, थाळ रे माथे ओछाड़ दियोड़ी। वाह। और सेठ जगत सेठ हाथ में लियो बाजोट। ओहो। फट महल हूँ नीचा धम धम उतर परान सीधा बी कमरा गए। गया है। पूनमचंद सेठ परमात्मा हूँ विनती करे, हे भगवान, और मैं तो मेरे घणी जगह माथे सही हूँ। हाँ सा। खाली एक मांझी माथे हूँ तो और मैं कोई दोष करियो कोई नहीं। बचाओ। तो आ बेला है वो के ठा हमचार करे, भाई मने राजी खुशी बीर करी, के ठा कूट मार करी, भाई भगवान। गरीब ने चार गुणो डर लागे। हाँ सा। अब वा बिछाइत कर और बिन माथे बाजो ढाल और माथे थाल मेल दियो है। और कियो लो सेठां हाथ धो और आ भोजन करो। और सेठां रो काळजो एकदम ठिकाणे आयो। जीव नीचे हुयो। हाँ सा। सेठ जी कियो रे बेटो कूट मार तो नी करे। हाँ, विश्वास ही। पर देखो आज एक भगवान री कृपा और ओ सेठ आज भगवान री हरिचंद द्वारा लागोड़ी। हाँ सा। और ई घर में कोई कमी नी। वाह। और ओ धणी आज आपणे हाथ जोड़ भोजन जिमावे। जिमावे। तो इणूं तो मोटो कोई है कोई। है कोई। जण पूनमचंद सेठ अच्छी तरह हाथ धो और बठे आर बाजोट कन बैठ गया है। ऊपरूं ओ चाट आगी लेवे, तो मांई देखे तरह तरह री मिठाइयां। हाँ सा, तरह तरह। अर मांई बटकियां पड़ी 5-10 एक। वाह। अलग अलग तीवण सब्जियां। हाँ। सेठां रो बाको फाटो, बकाल रो घी पाणी रे बा। हाँ, एड़ो भोजन कदी जीम। क्यों वो गरीब परिवार में रियोड़ो। हाँ। मन में विचार करियो के परमात्मा 6 महीना में कोई गरम रोटी आपणे जिमाई कोई नहीं। अरे देखो आज अच्छा भाग जो आपणे वास्ते 32 हारणा 33 भोजन बणिया है। वो माळा फेरे के वाह भाई जगत सेठ, वाह भाई जगत सेठ, और है तो भगवान रे बराबर है। बस सब। अब वो भोजन जीमण री तैयारी करे जणा जको सब्जियां री बटकियां ही वो तो एक पाड़े काढ़ लेनी है। ए मिठाइयां, लाडू, जलेबी, घेवर, लापी, तरह तरह रा आइटम। बस सब। वो तो आपरी मिठाइयां जीमणी हरू कर देनी है। क्योंकि जिंदगी में दलिया रा झपीट दियोड़ा। हाँ। और मिठाई कदी चाख्योड़ी नी। बस सब। अब वो पूनमचंद जीमे, मिठाइयां दे दे खलखली, और रामसा दे दे फंफेड़ी, हाँ सा। और दे दे धूणी, वाह। और हिरक हिरक पाछा, गुड़ गुड़ आडा, वाह। बाई बाई लातां। ओहो, तेरे खलखल दी। और जित्ती मिठाई 1.25 किलो, 2 किलो आई जित्ता री पैंकड़ बोला दिया है। जीमण ने हेठा होता। हाँ सा। जगत सेठ बैठ बैठ देखी। जगत सेठ देख रे आदमी रेगो मुर्दो। हाँ। मिठाई रेगी हेठी। हेठी। अर ज्यादा जीमी नी, इणो पेट फाटन पैकड़ बोल जाहे। जगत सेठ ने लागे यूं डर। डर। अब वो मिठाई जीमी 2 किला, 2.25 किला रा पैकड़ बोला यार। पेट कर लियो फटबोल। बस सब। भोजन जीम चालू करी और आंत री बा आशीष देवी। वाह। देन बोलियो, वाह रे जगत सेठ, वाह जगत सेठ, और भगवान तने धन दियो बिणूं चार गुणो आपने देवे। बस सब। और आज मेरे पौ 12 25 कर देना है। जीव तिरपत हो गयो। हाँ सर। अब वो सेठ भोजन तो जीम लियो, बेसन रा लाडू। अब भोजन जीम लियो, पण भोजन पेट में खटे को नहीं। अब बेटो वो पेट फुलीजणो हरू। हाँ सर, ताकत कोई। ताकत कोई। और जगत सेठ बे जको आपरा थाळ बाजोट लेन पाछो आपरो मांई जावे। सेठाणी जी कियो, कीकर आपरे मेहमानां ने जिमाई दिया ने बचत? तो बचत कीं कोनी, बात पूरी पूरी जी। हाँ, हगळा रे पैकेट बोलाई दिया भाई। बे हम काटे कितना दिन रे तो भूखा हा। हाँ सर। कितना दिन रे नी हा। पण बे आपरो धणी आपरो धाप मन से भोजन जीम लिया है। पण सेठाणी एक मन चिंता है, घरे आयोड़ो मेहमान तो भगवान समान वे। वे सर। भोजन धापन जिमाई दियो। हाँ सर। अगर जे पेट फाटन खत्म होगो, हाँ। तो आपां ने भगवान रे घरूं दोष लाग जाहे। आ सेठाणी मांई तरह तरह री चूर्ण री शीशियां पड़ी। हाँ सर। अब वो सेठ बोले कि सेठाणी जी 8 नंबर चूर्ण री शीशी बा मने दे। हाँ। चुप बा ले जान देवां, पूनमचंद जी रे कीं थोड़ो हाजमो हो जाए। अब 8 नंबर री चूर्ण वाली शीशी ले परा और सेठ जी धम धम महल नीचे आए। गया है। अभी कमरा रे ने जावे, आगे बे सेठ जी रो पेट फटबोल हो जूं होयोड़ो। हाँ। बी मांजा रे माथे गुड़े कणाई अड़दे कणाई अड़दे। ओहो। मन में विचार करे रे के मूर्ख खाई मरे, और कियां भार ऊंचाई मरे। मरे। मूर्ख आदमी वे, जण वो एक जिमणी जिमणी करे। भोजन जीमणो तरीको वे। अलग अलग। जितो आपणो रुचि वे, बितो ही भोजन जीमणो। हाँ। और मन मांडाली बतो जीमणो को नहीं। भार ऊंचे बितो ऊंचावणो। और बत्तो ऊंचावे तो बिने कदी कदी खोटो पाड़ जावे है। ए सेठ जी आया अर आगे बे सेठ जी गुलेटा मांजे र माथे अटी राटी खावे। हाँ, भोजन पचावे। भोजन पचावे। जगत सेठ देन बोलियो, हेठां, आ लो थोड़ी चूरण। अब जिम को तो होई। हाँ सर। पूनमचंद देख्यो, नी वे तो थोड़ी भळे। अब आ लपे एक हथाली में चूरण घात्योड़ी। हाँ सर। देख्यो चार दाणा ले जो घरे, होरे हो जी। हाँ। बो पूनमचंद तो हथाली भरियोड़ की बा पूरी आपरी चूरण ले ली है। ले और मुंडा में जीमी, फाकी ले परा और जीमता पाण आधे घंटूं है जड़ा आपरा भूखा हूँ गया है। बे आंतरा में कुल्लाट करे। बस अब। पूनमचंद मन में ज्ञान करियो रे बेटो, जगत सेठ के खाड़ियो। हाँ सर। ऊंदरे लींडिया ज्यूं, जो आपां तो भूखा कर दीना है। चलो, पहली दुख पावता, हमें दुख तो नी पावां। हाँ सर। हाजमो तो हुयो। अब वो पूनमचंद गरीब आदमी मन में विचार करियो कि भाई 6 महीना में आपां ने एड़ो कोई भोजन नी जिमायो। बस साहब। आज वो भोजन एड़ो जिमायो जठूं इने घर में के की टाणो है। वाह, वाह। टाणो है या इनो कोई बाप गयो, या इनी कोई माँ, या कोई दादी। हाँ सर। कोई एडो हो, जण मिठाई बचियोड़ी, हाँ। बा आपां ने जिमाई। बस साहब। बाकी आपां ने तो आज ताईं यार गरम भोजन ही हकरो मिलियो कोई नहीं। अब बेटो वो तो उल्टी माथा में होच लेनी है। जगत सेठ विचार करियो कि भाई ओ मेहमान है और मांजी माथे हूतो है, घर का मेहमान आवे बिने आपां इस प्रकार ढोलिया देवां। हाँ। आज ओ मेहमान घर हूँ बत्तो है। है सर। बढ़िया आपरे फर्स्ट क्लास इस प्रकार ढोलिया ढालियोड़ा। हाँ वो। बिन माथे हाथ हाथ किरावड़ा गिदरा लागोड़ा। वाह। तरह तरह रा माथे तकिया लागोड़ा। हाँ सर। और माई सेंट रा छिड़काव हुयोड़ा। और उन टेम रे माई देन बोलियो, पूनमचंद जी, आप अठ पधारो। ओहो। ई ढोलिया माथे आप हुय जावो। पूनमचंद जी बठूं हुया बैठा। बी मांजा माथूं बी ढोलिया रे माथे पधार गया है। ढोलिया माथे जार हूता तो स्प्रिंगां लागोड़ी, ऑटोमेटिक ढोलियो वो जंप मारे। हाँ। ढोलियो जंप मारे और वो मन में विचार करियो कि वाह रे जगत सेठ, वाह जगत सेठ, भलाई तेरी मात पिता ने धन्यवाद है, आपने जन्म दियो, जो मारे हीरका ने आप मतलब एड़े बिस्तरा और एड़े मांजी माथे आप विश्राम करे। वाह साहब। वो आशीर्वाद देवे। हाँ। जगत सेठ मन में ज्ञान करियो रे बेटी पेट दुखन मर जावे। हाँ। और आपां जे बेटी गरीब रे बेटा ने देवां, वाह। तो बा कदी दुख पावे को नहीं। इने 100 टका जचगी। हाँ। पण इने आ जचगी कि जे आपां इने कह दां, भाई मैं मारी बेटी दूं, तो आदरी धणियाणी है सेठाणी। हाँ साहब। बा माने को नहीं। इनो पोजीशन देखी, देख न बा भिड़क जाई। बस साहब। जण पहली तो घर में करां सलाह। हाँ। और पछे सुबह इना के बात करां। अब विनो नेम नेत्र चातर दूजा बे सब देख के वो जगत सेठ देखते ही मन में विचार करियो। करियो। के रूंख वे जड़ो छोडो वे। वाह साहब। जड़ो माइत वे, बेड़ो बेटो वे। हाँ सर। अब उन टेम रे माई सेठ जगत सेठ माई गया, बेन सेठाणी कियो आप पौढ़ जाओ, हू जाओ, और सुबह आप आते ही करां। अब वो जगत सेठ मायले कानी सेठाणी कने गियो, जार सेठाणी आगे बात करी है। देन बोलियो, सेठाणी जी, बेटी पेट दुखन मर जावे। हाँ सर। और एक रिश्तो है, आपरो हुक्म वे तो आपां एक रिश्तो तय कर लेवां। सेठाणी जी देन बोलियो कि बेटी मारी है कि आपरी है? हाँ सर। आप पिता हो। वाह। पिता परमेश्वर वे। और आप यूं करो, आपरी बेटी आपरी जचे जठे देवो। और मारे कानी कोई मना को नहीं। वो सेठ ही खुशी हुओ। हाँ। खुशी वेन then बोलियो कि भई आ बात सुबह आपां करां। अब रामसा सेठ जी बड़ा खुशी हुआ। वाह साहब। सेठ जी देन बोलियो, वाह सेठाणी, वाह सेठाणी न वाह सेठाणी। हाँ सर। बड़ी समझदार और बहुत ही अच्छी समझ री बात करी। करी है। सेठ जी कियो सा सुबह दिन होगी, जण आपां रिश्तो पक्को कर देवां। अब पूरी रात सुता रिया। ओ इन बात रो पहलो भाग हो। ओ भाग आप लोगों ने किकर लागो कमेंट करन बता दीजो। अच्छो लागो तो वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो और बहुत सारी एड़ी ज्ञान री बातां हुणने वास्ते और इन बात रो दूसरो भाग हुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो चैनल ने आप लोग ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो और बेल आइकन ऑन कर दो, ज्यूं मैं अपलोड करां तो सबूं पहला आप लोगों तक पहुंच सके। राम राम सा, धन्यवाद।